दोस्तों, मैं सुमन गुप्ता अपने यूट्यूब चैनल पर आप सभी का स्वागत करती हूँ। बहुत ही सुंदर देवी गीत गाने जा रही हूँ। अच्छा लगे लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करिएगा। सुतल मैया के जगाई कैसे है जी, सुतल मैया के जगाई कैसे हो, जगाई कैसे बिन माई के दर्शनवा घरवा जाई कैसे, सुतल मैया के जगाई कैसे जी, सुतल मैया के जगाई कैसे बिना माई के दर्शनवा घरवा जाई कैसे, बिनु माई के दर्शनवा घरवा जाई कैसे। टीकावा ले आइली माई के बिदिया ले आइली, सुतल माई के पहनाई कैसे है जी, सुतल माई के पहनाई कैसे बिनया देश के बिन दर्शनवा के घरवा जाई कैसे, सुतल माई के जगाई कैसे बिन माई के दर्शनवा घरवा जाई कैसे। झुमका ले आइले माई के नाथिया ले आइली, झुमका ले आइले माई के नाथिया ले आइली, सुतल माई के कैसे पहिराई कैसे, सुतल माई के पहिराई कैसे है जी, बिन दर्शनवा के घरवा जाई कैसे। चूड़ी ले आइली माई के कंगना ले आइली, चूड़ी ले आइली माई के कंगना ले आइली, सुतल माई के कंगनावा पहिराई कैसे बिन दर्शनवा के घरवा जाई कैसे, सुतल माई के जगाई कैसे बिन माई के दर्शनवा घरवा जाई कैसे। लहंगा ले आइली माई के चुंदरी ले आइली, लहंगा ले आइली माई के चुंदरी ले आइली, सुतल माई के पहिराई कैसे है जी, सुतल माई के पहिराई कैसे बिन माई के दर्शनवा घरवा जाई कैसे, बिन माई के दर्शनवा घरवा जाई कैसे, सुतल माई के जगाई कैसे हे जी, सुतल माई के जगाई कैसे बिन माई के दर्शनवा घरवा जाई कैसे।